शाज रिसाले में खुश आमदीद। सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु ॾींदा। शुक्रिया। पयो जन परो गंजी डूंगर गाम जो, छॾे खेट खरो लोची लाहूती थिया। पेई जन परख गंजी डूंगर गाम जी, वारी सभ वरक लोची लाहूती थिया। पेई जनी बास गंजी डूंगर गाम जी, छॾे सभ लिबास लोची लाहूती थिया। कहिड़ो अथई काम गंजी डूंगर गाम में, पसी तंहिं पाहण खे अचे न आराम। मतां डूंगर ॾोरी अझी कह अवाम, हिरा करे हराम खामत खाहोड़ी थियई। ॾेह ॾिहाई नाह जिते पेर न पखियां, तते खाहोड़ियां वर ॾेई वण चूंडिया। जित न पखे पेर, जित न पखी पेर, तित टमके बाहेड़ी। ॿियो ॿारींदो केर खाहोड़ी की खीररी। के उन्ही मंझ आहे हू जे झूना पसजन झूपड़ा, उन दर ससई अघिया जन खे कोन चिताई। धारियां भाई धारियो पाण पिरियां सी खाई, इन ओलियाई तहत कबाई। पंहिंजा पाण पहिराई ला योरफ फहम गैरी, पर खे कीअं पसाई। पंहिंजी छॾे पट में रड़ उन्ही जी राई, ख़िदमत कर ख़लक सी पांद ॻिची में पाई। अदियूं अब्द लतीफ़ चए उतां ही के आही।